ये देख, कतका बैगा हे बेटा। हाँ दाई। ये देख तो निकाल के। काय दाई? कतका बैगा आया हे, देख ना। काकर घर वो? ये देख, कहाँ जात हे? अरे, अरे, वाह, के झन बैगा आवत हे, जावत हे, बैगा मन निकलत जात हे। का होगे दाई? झार बैगा च बैगा दिखत हे दाई। हाँ, को जनी कोनो घर झारे फूंके ला बलाथे बेटा, महूँ ल बने नइ लगत हे। अइसे का? हाँ। तभो ले महूँ ल कुछ एकदम भरमभूत लगत दाई, झार बैगा च बैगा भी दिखत दाई। हाँ। काय बात होगे दाई? वहाँ ते, वहाँ ते। अरे ददा रे, आवत हे, रहा तो, मैं पता करके आत हँव दाई। हाँ। हाँ, हाँ। अरे सुन तो, सुन तो, सुन तो, सुन तो। अरे का होत हे कर, कर, कर? एकदम। अरे हम मत जाबे। काबर? तैं जलनहा पड़ोसी हस तैं। अरे नहीं, नहीं, अरे काय बात हे तेला बता जी। नहीं बताना हे। अरे बता ना भैया, उत्ता दूरा एक से एक बैगा गुनिया मन आवत जावत हे। अरे बता ना। हवन चलत हे, हवन। अरे का हवन चलत हे? अरे जा ना गा। अरे बता ना, बता ना, बता ना। नहीं बताना, चल, चल। अरे ओहो। चल। ये साले काय होवत हे, समझ में नहीं आत हे। आना जाना, आना जाना, हूम जग, पूजा पाठ, दुनिया भर चलत हे। एक से एक वह हाई लेवल के बैद गुनिया मन आवत जावत हे, लेकिन बात काय साले पता नहीं चलत हे मोला। मैं पता करके रहूं। ए दाई। हाँ। ए दाई। हाँ। अरे समझ में नहीं आत हे दाई, का होत उकर घर, काय होत, आदमी मन के आना जाना, आना जाना चलत हे दाई एकदम। सात बोहरा के हंडा निकले बेटा। अंडा? का हाथी का अंडा? हाँ, हंडा का था, अंडा, अंडा का। वो हंडा हे दाई। हाँ। ये ददा रे। सात बोहरा के निकले हे बेटा। उकरे घर हंडा वो? हाँ। रुक जा, मैं पता करके आत हँव दाई। हाँ, हाँ। ये चुपचाप रहिबे दाई, काकरो कर मत बताबे आय। हाँ हो। मैं पता करके आत दाई आय। हाँ। हाँ। अरे जयराम गा, जयराम। जयराम भैया, जयराम। अरे कइसे एकदम उदास असन बइठे हस, कहीं सोचथस समझथस का जी, काय बात बर तैं एकदम अइसे बइठे अकेला? आज ना हाँ। दुखी रहेंव, लेकिन आज खुश हँव। कइसे का? एकदम खुश हस जी? हाँ। का कारण खुश हस जी? अरे बता ना, बता ना यार। ले ना, रहे दे ना। अरे यार, दोस्त यार, दोस्त, अरे दोस्त यार, दोस्त यार नहीं बताबे त कोई दूसरा थोड़े बताबे। आय? अरे एक दूसरा, तोर दुख ला मैं हरहूँ, मोर दुख ला तैं हरबे। अरे काय बात, बात अइसे हे ना भैया। हाँ। गुरु, ये सामान ते दे आगे हवय। हाँ। त आज हंडा के मुड़ी ला खोल देथन। रहा तो बाऊ, खोलतेन बाऊ, एक ठा सामान ह तो अउ नहीं आहे गा। का नहीं आहे गुरुदेव? का करबो अब? मेन सामान हे वही ह, ओकर बिना कुछु नहीं बने। अकेला गे रहे तेने नहीं मिलिस तोला। ओहा सामाने नहीं मिलत हे, मोला मुंगेली कती जाए बर पड़ही, डौड़ा मारे अरे गुरुदेव, अइसे मत करा, जल्दी से ना। नहीं छोकरा, तुमन ला टेंशन लेहे के जरूरत नहीं हे। काय हो, सामान थोड़ा महंगा आथे भाई, अब लगभग 10,000 तक म एके ठा पाउच आथे ओकर। तो तुमन तो 2000 मांगे रहा मोर करा। नहीं छोकरा, त अब सामान ला भाई, अब खोलना भी जरूरी हे हमन ला ओला। हंडी ला आ गे हे तुमन का यार, 10,000 का था, तुमन ला करोड़ों रुपया के सब माल हवय तुहर ओहर, जाने? हंडा ए भाई, हंडा। हाँ। त? त? कई एकड़ जमीन खरीद दिही रातों। कई एकड़ घर, महल। हाँ। काय वो सामान हा त? ओ ह ना, एक ठा, ओ ह पाउडर हे बोले जाए तो। वो पाउडर ला जब ओमा डालबो ना, तो अपने आप मुहरी ह ऊपर ओकर आही, मुहरी ह। त ओकरे बिना अटके हन छोकरा जाना। अब हमू जाबो, गुरुओं के समय होवत हे, अउ समय म नहीं जाही त वो सामानो नहीं मिलही। काल पक्का आबो छोकरा, काल तुहर काम परफेक्ट हे। हाँ, अब गुरुवाइन हवर बोलत हे, वो चीज जरूरत हवय। हाँ। त ले आवा जाओ पैसा ला। लेवा ना, ठीक हाँ। महाराज। हाँ हो महाराज, तुमन एती बर बइठे हवा। कइसे बतावा, काय बर बुलाए हवा? अरे। अरे छोकरा, बइठा छोकरा। अब अमीर होए बर तो तुमन हो जहा, सपना म सपनाए रहे मैं, हाँ। हाँ महाराज। लेकिन चलन त खोला हंडा ला। खोले खोल देतेन हो, हाँ। लेकिन ना कोई अड़चन हे, दू चार दिन म अमीर तो हो जहा होए बर, हाँ। लेकिन वो ह जीव मांगत हे, तुहर बड़े बेटा ला ताके हे। ये का कहत हा महाराज, मोर मरे के बाद ओही मन ह त पाही सब ला। नहीं छोकरा, तब पा तो जहा, तुमन अमीर तो हो जहा, का लोग लइका के लिए ही तो बनात हा ना। हाँ, हाँ महाराज, सही बोलत हा। नहीं गा, तब मोर कहना हे, तुमन घबराए वाला बात नहीं हे, तुमन टेंशन मत लेव, मोर रहत ले मैं सब ला बना ला। हाँ महाराज, हाँ। लेकिन ना, तोर बेटा के जगह म ना, तोर बेटा जइसे हवय, वही कलर म हमन ला एक ठा बकरा देहे पड़ही छोकरा। अच्छा, 4-5 हजार म तो आ जाथे महाराज। वो कतनो म आवय, लेकिन ओला तो जीव देहे बर पड़ही छोकरा। ले ना महाराज, एक काम करा, हाँ। जो 10,000 दिए रहे तुमन ला, हाँ। ओमा 5,000 के बकरा ले लावा। तो ओकर तो वही दिन के सामान ले आए हन छोकरा। अउ का ले लाया महाराज? वो पूरा ओकर जो जरी हे अउ ओकर जो पाउडर हे, बता रहे हो नहीं छोकरा तुमन ला गा? अउ ओला तो ले आए हन, अब हमन करा एको रुपया नहीं हे, तब बोकरा बिना तो अब बनत नहीं हे छोकरा, नहीं तो काम हमर गड़बड़ा जात हे छोकरा। अउ बोकरा देहे के बाद मोर बेटा ल थोड़ी ना मांगही महाराज। अरे मैं तो हँव, कोई घबराए वाला बाते नहीं हे छोकरा, जाना। अच्छा। बोकरा देहेन, जीव देहेन, त पूरा मालो तुहार, तुहार बेटा भी सलामत रही, सब सही रही, बाकी मोर ऊपर छोड़ दे, हाँ। जाना। घबराए वाला लेवा बाते नहीं। महाराज, लेवा महाराज, हाँ। पाँव हाथ जोड़त हँव खुश रहा, हाँ। लेवा, मिलथन। हाँ, काल मिलथन, ठीक हे ना? हाँ। हाँ। अरे पगला, टाइम तो हो गे हे। हाँ। चल ना, एक अकेला मत जा बाबू। अरे पारा परोस के आदमी एक दूसरा साथ नहीं देबो त कइसे बने जी? ते ह मोला देबे, मैं तोला दूँ जी, है ना? अरे आजकल मैं खर्चा बहुत करे हँव। तब बोल, कतना खर्चा हो गिस होही? 1 लाख कर डरे हँव। अरे बाप रे, 1 लाख खर्चा कर डरेस? वो तो 1 लाख के, वो तो अरबों खरबों के होही सोना चांदी हीरा मोती हे। चल ना, टाइम होत हे, चल ना, ले चल, चल, ले चल, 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 चल। हल्ला नहीं करना हे। हाँ, हाँ, हाँ। यदि वरना भटक जाही वरना। अच्छा, ठीक, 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 ठीक। अच्छा, ये सुन ना, हाँ। पगला, ये तो जगह म आगे हन। अरे, कहीं कुछ बिछाना, चटई मटई, सोना, चांदी, हीरा, मोती ला भुइयां म थोड़े रखे जाथे, पगला। लाहूँ भैया, लाहूँ। हाँ, हाँ। हाँ। जा, जा, चटई ला, चटई ला, चटई ला। जल्दी से ला। ले बिछा, बिछाए कर, जल्दी ला, जल्दी ला। हाँ, हाँ, हाँ। ले, बिछाए कर। चप्पल ला हेर देथँव। हाँ, हाँ, हेर दे, दे। सोना चांदी मन ला, हीरा मोती ला, इसने, वइसे हंडा कहाँ हे रे? अंदर में हे। अरे ला ना ओला, जल्दी लाने का, ला ना रे। हाँ। सगरी तारा लग गे, सब घर के कोई नहीं हे, सब चुप हे एकदम। ला ना, ला ना हंडा ला। भैया, वजन हे थोड़ा। ए कर रखी, ए घोलन के पलागी कले पाँव पर ले रे। सो के, सो के, पूरा सो के, सो के। सुमन ले, जइसे जइसे सुमन ले, सुमन ले रे बाबू। हो गा, हो गा। सुमन ले रे। हो गा, हो गा। महूँ एकन घोलन के पाँव पर लेथँव, चीज ह तोरेच हे, हीरा मोती तोरेच हे। अब मैं पारा परोस के आदमी हूँ ना, त तोर साथ दे बर आहूँ यार। हुंडे के पैसा मत लेबे। नहीं, नहीं, एको रुपया मत देबे। जय भगवान, जय खप्पर। दूर हो के, दूर हो के। तो चुप तो टूरा। मत। हाँ। हाँ। तो तबियत गड़बड़ हो जाही ता। रहने कर, मोला सुमरन दे। जय भगवान, आधा सोना चांदी मोर हो जाथे, मोर हो जाथे, मोर हो जाथे। आय, आय। का कहत हवा? नहीं, जाप करत हों, जाप करत हों, जाप करत हों। जय शंकर बोले। हाँ, ले ठीक। थोड़ा बहुत रुपया में चौवन्नी त मोर हिस्सा हो जाए। नहीं, नहीं, जाप करत हों, जाप करत हों, जाप करत हों। मोर हो जाथे। महूँ पाँव पर ले थोड़ा। घोलन जो, घोलन जो, घोलन जो। ये सुन ना भाई, अब ते त अरबपति, करोड़पति, लखपति बनी जबे, अउ बनी गे हस, त मोला एक कान, ते ड्राइवर तहूँ रख लेबे, गाड़ी चलाहूँ, अउ तोर गोड़ हाथ ला रोज के मसाज करे बर तो रख लेबे मोला। ले, चल खोल। हाँ, जय भोले। माले माले। अरे, अरे पलट ना, पलट ना बाबू, पलट ना, पलट ना। ईंटा ढेला निकलत हे मालूम तो। अरे पलट ना, पलट ना। खोदिया, खोदिया, हाथ में टमाटर, टमाटर, टमाटर। माले मा। अउ, अउ पलट, पलट। अउ पूरा अइसे पलटी कर ना, पलटी कर ना। एमा तो ईंटा पत्थर हे भैया। आय? ये तो, एमा अउ कुछ है ही नहीं है। अइसे टमाटर ले, टमाटर, टमाटर ले, अइसे, अइसे खोदिया टमाटर ले। मोला तो पहले ही पता रहिस। बेटा, तोला चूना लगा दिस रे। ये दे, ये दे, ये दे। अरे गुरु, जय राम। जय राम, जय राम। बैठ बाबू, बैठ। बता, का जरूरत पड़ गे भाई? अरे, उसने काम हे बाबू, खोजत रहे का मोला गा। अरे ता? जानथस तो बारी म मैं जादा रथंव। हाँ। लाइट उइट नहीं रहे त घर म, अउ लाइटो ह नहीं हे साले, भैंसा ला राखत बैठे हंव जाने। वो दे हवय, हाँ। ऊपर म बंधाए हे, ओही ला देखत हंव। देखत हे, ओही खोजत खोजत एती आए हंव मैं। हाँ, रउतो आने वाला हे गा, दुहे बर जाने। त मैं कहत रहेंव बाबू, जाने। हाँ। ये नंदिया ओ पार म, कोड़ापुरी पार म। हमन नंदिया ले ओ पार ले ए पार लाबो ओला। हाँ। तब कोई तोर ए पार म, नंदिया ए पार म कोई तोर रिलेशन उलेशन, कोई घर उर हे गा? मगर क्यों? हवय ना। स्थापना करतेन कहत हन। अरे हवय ना, दूर के बहनोई हे एक झन। अच्छा। हव। त सुन ना। हाँ। त आजे काल 2 दिन के अंदर म करे रही भाई, काबर ओला जल्दी करबो कहत हन जाने। ठीक कहे। हाँ। मैं आजे जात हूँ। त हे आजे बात करबे, अउ काल तेहा ले तोर दुनो अउ बारीकी से बात करबो, जगह भुइयां ल देख के आ जा रहिबो। हाँ, हाँ, हाँ। नहीं गा? ले ठीक, मैं अभी निकलत हूँ। दई घर हे गुरु? नहीं, बने तो लागत हे। आवा गुरु, आवा। अरे भैया मन, भैया मन, पाँव। ए हमर गुरुदेव, प्रणाम गुरुदेव। आप मन सब बढ़िया? हाँ, तुमन सुनावा त हो। ए, कुर्सी ला रे, कुर्सी ला। लगा, लगा, कुर्सी लगा। आई है रे का? अरे, यही है, जगह देखे आए हे। स्थापना अच्छे से करे ल पड़थे, सेवा अच्छे से करे ल पड़थे। अच्छा नहीं है गुरुदेव, हाँ, यही हमर गरीब के कुटिया है, यही म रहिथन। एक नंबर छोकरा, मस्त है, जगह भी है अउ बढ़िया स्थापना के लायक, जाना। त बाकी ला तो बाऊ ह तुमन ला बताए होही। हाँ महाराज, बता दिए महाराज। हाँ, लेवन ठीक है। ठीक है, फिर निकला फिर तुमन। त बताए रहे दवाई बर लगही। हाँ, हमन दे आते हैं। संझा लेके आबो, स्थापना करबो। हाँ, तुमन तैयारी ला करके रखा हो। अच्छा। हाँ, पैसा ला दे देव त हमन जात हन दवाई दूध। अभी पैसा ला देल पड़े। त छोकरा, अभी सामान ला लाबो त संझा कन पहुँच, बिलासपुर जाए पड़थे गा हमन ला। ये आसपास में नहीं मिले वो दवाई है। हाँ। जाना, अभी जा रहिबो त ठीक के ओही टाइम ले आबो, जब तक तुम्हार सब तैयारी ह हो जाए रही, जाना। हाँ। हाँ। देव। लेवन ठीक है, लावत हूँ। अउ सही माही ना? यार, मैं बताए हों ना तो का? टेंशन ले कोई जरूरत नहीं है छोकरा, बहू करा पूछ लेवा। हाँ, लेवा, हवा भरोसा तुम्हार ऊपर तो हवा है। अब देख तू। घबरा मत, घबरा मत। स्वाहा, स्वाहा, नाम, नाम, स्वाहा। ओ तीर म ना, ओ तीर म एक ठा गड्ढा हे, देख, ओई करा आके हो ना कठवाए हवय, अउ तोला कुछ प्रभाव नहीं पड़े। त लिमाऊ बस ला मत छोड़बे, नहीं तो तोला पटक दी हो ओई करा। हाँ, हाँ। अउ ले जा तो लेके आ। जा, जा। मैं पूरा दिखी ना? दिखी डबरा दिखी, तो साक्षात दिखी, लेकिन बेहोश बस झन होबे तैं। हाँ। हाँ। दे, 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 दे। अरे गुरु, ते 2 किलो कहे के तो 1 कुंटल असन लगत हे। गजब माल हे बाबू, कैसे हे? बढ़िया हे ना? हाँ, हाँ। बहुत मुश्किल में आहे हाथ में। भारी चमत्कारी हस ते गुरु, भारी चमत्कारी। अरे, देखत रहिबे तो तैं ह। हाँ। चले रही। दो। हाँ, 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 हाँ। चल, चल। हट बे। अरे महाराज, महाराज। हाँ, भारी दिक्कत हे गा। नहीं बाऊ। हाँ गुरु। माल ह सफल हे, जाने। माल सफल हे, तो आज ले खुशी मंगल गा। बहुत ऊंचे। हाँ। अरे महाराज, महाराज, अरे नहीं लागे बेटा, रुका, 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 रुका महाराज, रुका महाराज, खाना खा के जाहा महाराज। हाँ, तोर इच्छा हे भाई, हमर सेवा करना, जाने। हाँ, तो चलन तो पहली निकाल देथन। सुन ना, माल ह सफल हे, हमन तोला फोन करके बताबो का हे, ओकर टाइम रथे छुए के ओला, जाने। हाँ। अभी कम से कम 1 घंटा छूना नहीं हे, जाने। ओला हमन जाबो, अउ वही करा ले ओकर मंत्र चलाबो, अउ सफल हे माल, त तुमन ला हाथों डाले नहीं पड़े, वो ह ऐसे ना फेंका के खुद तुम्हर दुहारी में छलकही। दुआरी भर सोन चांदी छपे रही पूरा। हाँ। अरे महाराज, आप मन ह। त लेवा ठीक हे, अब हमन ला जो भी करना हे व्यवस्था, खाना पीना जल्दी करा, तिहाँ ले हमन जाबो, हमन ला चला महाराज, चला, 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 आवा। आओ गुरु, आओ, पूरा गर्मी आ गया। भारी गरम हे गा। ओकर आँच हे बहुत तेज, हंडा के बहुत तेज। लेवा ना, चलन त निकालबो अब ओला। अरे, कैसे करथे ना छोकरा? वही बारे में तो बात चलत हे। अभी गुरुवाइन दा करा पूछे बिना कैसे निकालबो हो? वो बताही ठीक समय ला। त मोर कहना ये हे, मैं बात कर लेवत हूँ। लेवा ना, ठीक हे, बात कर लेवा महाराज। हाँ, यहाँ बतावत हूँ तुमन ला। जय हो महाराज, बात कर लेवा जल्दी से महाराज। ले बाबू, मैं बात करके आत हूँ थोकन। हाँ, हाँ, जाने? हाँ। ओ का कहत रहिस, काकर दाई महतारी ल धरे, ए, काकर दाई महतारी करा बात करे गे हे? अरे यार, ओखर ऊपर के मुरवाइन। अच्छा। अरे, अरे महाराज जी, बैठा, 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 बैठा। बैठा गुरु। कोई बात। साले तू। भारी दुख हे रे बाबू, सियान आदमी काय करबे। होथे उमर म होथे, पचाय नहीं ना। त सुन ना बाबू। हाँ। मैं बात करे हूँ जाने गुरुवाइन दाई करा। हाँ। त आज तारीख कौन सा है? 17 तारीख। 17 तारीख है। हाँ। त वो तो 20 तारीख कथे बाबू। अइसे 2 दिन बाद ये दे हमर गुरु आके ओखर मुड़ी ला खोलही। अच्छा। अरे ओखर बाद तो धन हे तोरेच हे सब। ले ना, ठीक हे, ले, ले। 2 दिन इंतजार करी ले। हाँ। हाँ, 2 दिन के बात हे छोकरा, का हे, ओसना ओसना काम ला जल्दीबाजी में करहा ना। हाँ। जल्दीबाजी के नो हे छोकरा, जाना। ओला ना आराम से करबो। फल तो हमरेच हे भाई, तुहरेच हे, सब झन मिल बांट के खाबो ना गा। त? नहीं बाबू। हाँ। हाँ, त सुना ना, हमन ला छुट्टी देवा का देवा। अब हमन जाबो, अब डायरेक्ट 20 तारीख के आबो छोकरा। लेवा ना, ठीक हे महाराज, 18 तारीख के परसों आहा। चला, चला। हाँ, ले। पाँव जोड़। खुश रह।